जय धर्मेस। जय धर्मेस। धर्मेसिन सारना एड़पा ता धर्म आयो, धर्म बाबा कर कितना खुश रअनर और कितना सहज तरीका से, सुंदर तरीका से नलख नना लगनर। अक्कुन बगड़ू पहाड़ गही जो मइय्याँ पार्क रई, बिस्सा पार्क रई, इसन बरचका रअदम। इदिन ती मुन्दभारी एम केरकाचकम छत्तीसगढ़ नू सारना एड़पा सखा नम्बा, तैसी उद्घाटन नना गे अस्तक लिखिरकम, अदी बाद नू इसन कुद्दा गे बरचकादम। और कुद्दना बहुत ही दौले लग्गा लगी। इसन रोज गार्डन इरकम, तितली इरकम, सुंदर सुंदर प्राकृतिक दृश्य, सौंदर्य, और बहुत अच्छा लग्गा लगी, बहुत ही खुश लग्गा लगी। निंगा गे एकासे लग्गा लगी? सब ठीक लगा रही। निंगा गे लग्गा लगी? एंगा तो बहुत बढ़िया लग्गा लगी इस्ता नजारा एरा करे। निंगा गे? एंगन हूँ बहुत ही अच्छा लग्गा लगी। दव लग्गा लगी। एंगन हूँ, एंगन। बहुत अच्छा लग्गा लगी। एंगा पार्क एरा के बहुत सुंदर और बहुत उत्साह लग्गा लगी एरा, कितना सुंदर। बहुत कोड़ेम लग्गा लगी। एन हूँ पहली बार बरचकन, बहुत दव लग्गा लगी पार्क बरआ गे। तो टीम गे किरकी रहचा संगे संगे, एमा संगे उल्ला माखा काम ननी, म्यूजिक ग्रुप, मंगल ग्रुप, आर हूँ बरचका। तो बहुत ही खुश लग्गा लगी ना सचमुच। मंगल उराँवस बहुत ही नम्है आसपास नू प्रार्थना सभा अन्ती लेकर जितना भी बेंजा उंजा की होर भी चीज नू बहुत सुंदर तरीका से बेंजो, केसियो, ईरखर ख़नर। तो जरूर, जरूर जरूरत पड़ो तो संपर्क ननके। जय धरम। अन्ता एम अक्कुन सारना एड़पा गही भजन पाड़न।